हेलो संगवारी मन, कैसे हे आप मन? त ये दे सावन के महीना चलत हे, और सावन के महीना में जैसे रोपा लगाए ला मजा आथे ना, उसने सावन के महीना में घर बनाए ला घला मजा आथे। वो कैसे हम जानत हे संगवारी मन? ए दे मैं बतात हवं, ए दे कॉलम हे और ए दे हवय टुल्लू पंप। फिर पानी गिरत हे, फिर निकालत हन, फिर पानी गिरत हे, फिर निकालत हन, असनेच करत हन साले ल बिहना ला। अउ बतात हंव, अउ तुमन ला देखा आवा बतात हंव। ए देवा, ए मसाला बनात हन, ए दे बन गे हे, एक ठा पन्नी में तोपा हे, फिर उघारत हन, फिर तोपत हन, फिर उघारत हन, फिर तोपत हन, फिर उघारत हन, फिर तोपत हन, असनेच करत हन। अउ हाँ, जात जात एक ठा अउ बता देत हंव, जैसे लोग के जेब म चना रथे चाबे बा, और मोर मिस्त्री के जेब म टेप रहिथे, ये कॉलम मन ला नापे बा। त चैनल ला सब्सक्राइब और लाइक करिहा, ठीक है ना? नहीं करिहा त नहीं बना यार, कर दिहा। ओके, बाय।